बोलो श्री कृष्ण चंद्र भगवान की जय हो। तो आज जो कथा है, वो द्रौपदी भीम पांडु ने एक आपरी चमत्कार बतावे। बतावे भाई शक्ति। के वो मने की माने कोनी के। ए हे, गिणाई कोनी। अजे रे अंधेरो है। वाह, कुण हूँ मैं? अरे ओ है भोळो, इने बताया बिगर वो भले मानेलो नहीं। मानेला कोनी। तो सुणजो आप प्रेम में। बड़ा। आंख्यां री केरूं गया तो जिनकी सुनिए सोई। सोई। सत से पांडु उबर्या तो बांरी अमर हो गई लोई। लोई। तो कांई केवे देखो। अरे, अरे। पांडवां रे कुल में ओ जैसा राजा ए जी। गढ़ हथनापुर रो राज करे। पांडवां रे कुल में जैसण राजा रे। गढ़ हथनापुर रो राज करे। क्या बात है? आप आप री चौकी जावो ए जी। अरे गढ़ री चौकी भीम फिरे वो। क्या बात है? सुणजो सेव शक्ति री बातां ए जी। अरे कुल ने राणी ले रे। सुणजो सेव शक्ति री बातां मोती। बोलो कृष्णचंद्र भगवान की जय हो। के सुणजो सेव शक्ति री बातां। बात। द्रौपदी अवतार धरे। धरे, धरे। अब केवे। अरे। लोग के इने पंच भरता री सब कुल ने राणी लेर तिरे। तिरे, तिरे। तो के पांडवां रे कुल में जैसल राजा गढ़ हस्तिनापुर को राज करे। करे, करे। आप आपकी चौकी जाओ भाई, गढ़ की चौकी वो भीम फिरे। फिरे भी गोटो लियो। हाँ जी। तो शक्ति केवणे लागी? वाह, द्रौपद। भीम ने। वाह। के उण बड़ले के नीचे एक राक्षस एटो पैदा होयोड़ो है। वाह। ताकि आपरे गिया बिना उणरो पापो कटे कोनी। कोनी। जो आप यूं करजो, उण बड़ले माथे चढ़ परान बैठ जाओ। बैठ जाओ, देखो लीला। लीला देखो और वो आवता ही बीने खत्म करणो आपने के। हाँ। तो देखो द्रौपदी केड़ी चमत्कार बतावे भीम ने। बतावे भाई, बतावे। अरे करनी का करड़ा कमाई रा आछा रे। किया धीर अपनाई धरे वो। करणी रा करड़ा कमाई रा आछा रे। किया रे धीर अपनाई धरे। बोलो कृष्णचंद्र भगवान की जय हो। कांई केवे? करणी का कलड़ा कमाई का आछा। आछा। कियां धीर प नाय धरे। धरे। शस्त्र पाती भीम लीना हाथ में, अब अखे बड़की चौकी जावे। जावे भाई, जावे। अब भीम ने भेजे के जल्दी जाओ बठे। हटके ऊपरले डाळे में बैठ जाओ। बैठ जाओ बठे, एक राक्षस लियोड़ो है। ए, आवेला मार। बो राक्षस आवतो ही आप माथी कूद जो बीरे। ए, इधर ऊपरू। बस ऊपरू कूद जो ताकि पापो कट भी। ए, कदो काट दीजो। अरे अब दूजा ने भेजा तो बो कीड़ावे पड़े। पड़े भाई, धारे कोई वो राक्षस हेंटो। हेंटो है। पांच वालो गोटो ही है उने। अब उण टेम रे मायने भीम शस्त्र पाती हाथ में ले परन बड़ो खुशी हूं जावे। जावे है, धरती धुजावतो। धुजावतो जावे। वाह। और उण बड़ माथे चढ़ परो और मोटो डाळो देख परो हेंटो मजबूत। उठे जान बैठो है। ए, पत्ता में हिपने। अब देखे वो कद बेरी आवे, कद बीरो पापो काटूं, अटका। आ नी ठा कठे शक्ति री लीला फैलायोड़ी है। ए हे। बा आपां ने चमत्कार बताई री है। बतावे भाई, बतावे। पण भोळो ब्रह्मो बीने पतो नहीं चालियो कि आ कुण है। वाह। तो देखो सा, कांई केवे? केवे भाई, केवे। खत्म करणो जरूरी है भीम जी उण राक्षस ने हो। ओहो। केवे है द्रौपद सुण लो भीम जी, ए जी। हिलियोड़ो दैत विनाश करे ओ। केवे द्रौपद सुण लो भीम जी, है जी। कृष्णचंद्र भगवान की जय हो। तो केवे, अरे! कह द्रौपदी सुण लो भीम जी, हिलियो दैत बठे विनाश करे। करे। इण राक्षस ने मार हटाओ, आप गी रो पाप कटे। कटे वो कटे, कट्टू। नहीं तो नहीं मरे कोई। वाह। आप जल्दी जाओ। बेगा दौड़। तो भीम पांडु शस्त्र पाती ले परो। हाँ। और जार उण बड़ले रे माथे अधर बैठ जावे। बैठा वे पत्ता में छिपने। हाँ जी, गाँव तो ही खत्म करणो राक्षस ने के। वाह। आपां रे अठे एड़ो राक्षस कठूं पैदा होयो भाई। भाई, ओ भाई, ने तो देखो कांई केवे है बठे। हाँ। अब पहली पोत बठे कुण आवे देखो। वाह। भीम जी बैठा बैठा देख रिया है। ए, राक्षस तो वो आवे नहीं, मुझे आवे। हाँ जी, देखो सुणो केवे। वाह। पावनी देवता बगड़ी बुआरे रे। पहला पवन देवता आया। आया भाई, आया। अरे बठे देखो आपरा बुआ रो झाड़ो करियो है, भीम बैठो बैठो देखे। बोले, ओ राक्षस रो काम तो कोनी, भी लीला हो रिया। पवन देवता बगड़ बुआरे रे। लसण अदरक डले। सुणजो सेव सगती री बात रे, ए जी। द्रौपदी अवतारी धरे वो। लोग केवे इने पंच भरतारी रे जी। कृष्णचंद्र भगवान की। जय हो। केवे पवन देवता बठे बगड़ बुआरे। बुआरे फू। और इंद्राजा आई छिड़काव करे। करियो ठंडा पाणी। तराई करी एकदम। वाह। भीम जी बैठा बैठा देखे। देखे भाई लीला। अब के सत की जाजम ढली जुगत कर। हाँ, ढली है। और पदम सिंहासन अधर ढले। ढले वो ढले। अधर रो अधर ऊपर ही आयो। आयो है आकाश। भीम देख्यो रे। ओहो। ओ अड़ंगो कांई आपरो रंट पड़ियो भाई। पड़ियो भाई, राक्षस तो कोनी। राक्षस तो कोनी, लीला तो हो रे। ए हे, चोखा चोखा सिंहासन आवे। हाँ जी। खैर कोई बात नहीं, आपां कई बैठा बैठा देख्या जाओ। देखो लीला। लीला देखो। अरे। अब साहब वो देखो ता पवन देवता तो फू बुआरियो। और? इंद्र देवता छिड़काव करियो है। करियो। अर वो सिंहासन अधर रो अधर आपरो उण जी अपने आप ही आयो है आकाश मार्गूं। ढलियो है। वाह। तो कांई केवे देखो। हाँ। पहल पोत कुण आवे उण जग्या? वाह। भीम जी देखे बैठा बैठा। अरे, अरे। अरे रन के भवन सूं आया रे गजानंद। उण द्रौपदी रे सिंहासन ने आपरा गजानंद जी भगवान की निवण करे रे। करे भाई। रनक भवन सूं आया रे गजानंद ए जी। रिद्धि सिद्धि नारी संग में रमे वो। दे परकम्मा पाए लागा रे जी। सिंहासन सूं निवण करे। सुणजो सेव सगती री बात रे जी। द्रौपदी अवतार धरे वो। पांच पांडवां री नारी कहीजे रे जी। शंकर भगवान की जय हो। रनक भवन सूं आया गजानंद। ए ढूंढ वाला। अरे रिद्धि सिद्धि नारी संग में रमे। रमे। दे परकम्मा पाए लागा, सिंहासन सूं निवण करे। अरे भाई, खाली पड़ियो सिंहासन। खाली पड़ियो। वाह। आर देखो ता गजानंद जी भगवान आपरा। नाक निवण करियो। चारूं मेर फिर परा भी सिंहासन ने नाक निवण करियो। वाह। भीम पांडु मन में विचार करे। बोले, हे भगवान, वो कांई अड़ंगो है। गजानंद जी निवण करे है। खुद गजानंद जी निवण कर रिया है सिंहासन ने। भाई ओ भाई। गजानंद जी आपरा एक कुर्सी माथे अलग जाय परान बैठ गया। बैठ गया भाई। भीम पांडु बाटां जोवे, बेटो वो राक्षस के जको ई सिंहासन पे तो कठी नहीं आर बैठे। क्यों सिंहासन ही लांठो भाई तकड़ो है। वाह। ओ कठे उण बेरी रे वास्ते आयो है। आयो है। तो कांई केवे आगे देखो, फेर कुण आवे? आवे भाई, आवे, बारी है। कैलाशपुरी सूं शिव शंकर आया रे। अंगना दियो केर करे। कैलाशपुरी से शिव शंकर आया रे जी। संगना दियो केर करे वो। ए परिक्रमा पाए लागा रे जी। सिंहासन सूं निवण करे। सुणजो शिव शक्ति री बातां रे जी। द्रौपदी अवतारी धरे वो। लोग केवे इने पंच भरतारी रे जी। कुल ने राणी लेरी रे वो। सुणजो शिव शक्ति री बातां रे जी। कृष्णचंद्र भगवान की जय हो। कैलाशपुरी से शिव शंकर आया। आय। संग नांदियो केल करे। करे भाई, पूछ लेवे। हाँ जी। दे परिक्रमा पाए लागा, सिंहासन सूं निवण करे। ए, नाक नीचो करियो। शंकर भगवान ही नाक नीचो करियो है। ए, हाथे गोगो जी भेळा। और नांदियो भी दो चार फेरियां लगाई। लगाई भाई, पूछ लाओ तो। भीम पांडु मन में विचार करियो। आहा। खुद महादेव जी आप राणी सिंहासन निवण करियो है। करियो भाई, करियो। ओ वास्तव में कोई राक्षस कंसड़ो मोटो ही है। छोटो तो कोनी की। वाह, है डर में। अब महादेव जी जेड़ा ही निवण करे। वाह। तो जणो तो कोई आपां रो डबल गुरु है के? वाह। खैर कोई बात नहीं, भळे हुई हुई रचना देखो। देखो भाई, देखो। एकर का बीड़ा तो परा। वाह। चाहे कुछ भी हो जावे। ए, देख जाए आगे रे आगे। हाँ जी। तो आगे देखो फेर कुण आवे? अबे भाई। अरे मथुरापुरी सूं आया है कृष्ण जी। मुरली री आवाज करे। रे परिक्रमा पाए लागा रे जी। सिंहासन से निवण करे वो। सुणजो शिव शक्ति री बातां रे ए जी। द्रौपदी रे अवतार धरे हो। लोग केवे रे इने पंच भरतारी रे जी। कुल ने राणी लेरी रे वो। क्या बात है? सुणजो शिव शक्ति री बातां रे जी। बोलो कृष्णचंद्र भगवान की। जय हो। तो फेर कुण आवे देखो केवे। अरे। मथुरापुरी से आए श्री कृष्ण जी। वाह। और मुरली की आवाज करे। अरे, झिनी झिनी बजावे। मुरली बजाता वही आया। भाई, मीठी टेर। भीम पांडु देख्यो रे, मुरली री टेर कठूं आवे? हो, हो, भैया, ये दिखे। आ तो हैंग साफ कृष्ण री आवे आवाज तो। वाह। बंसी में मुरली री आवाज करे। अरे। दे परकमा बे पाये लागा, देखो आज सिंहासन सूं निवण करे। करे भाई, करे। भीम पांडु थोड़ो बहुत मोड़ो पड़ियो है। पड़ियो भाई। वाह भाई वाह। आहा। भगवान कृष्ण भी आपरा सात फेरी लगा परा नाक रगड़ियो। बेटो, ओ कंसेड़ो कुण है भाई, अठे सूं कुण पैदा हुयो है? हुयो है। बहुत भारी है कोई। वाह। पर देखण में जाए, अब तो कृष्ण ही पधार गया, तो डर ही कांई है? हाँ, मैं तो लारे हटो यार। हाँ जी, अबे तो याद हटो है। तो फेर होई हुई रचना देखो करो अपन कहीं। वाह। तो फेर कांई रचना देखे भीम पांडु देखो। कुण आवे देखो और। अरे 52 भैरू 64 जोगिन रे। हनुमत तो किलकारी करे वो। 52 भैरू 64 जोगिया रे। कृष्णचंद्र भगवान की जय हो। 52 भैरू 64 जोगणिया और हनुमत संग किलकार करे। ये करी। और वी सत के झूलरे आई द्रौपदी। वाह। आपरी सिंहासन पर पांव धरे। धरियो भाई, धरियो। अब सब देवता बैठा है अपनी अपनी जगह। ए, द्रौपदी देन या ऊबा। अब बा शक्ति देखो अधर की अधर आपरी उण सिंहासन माथे बैठ। भीम पांडु देख परो ने एकदम बड़ो अचांबे। पड़ियो भाई, ओ राक्षस। ओहो, ओ है राक्षस। हाँ, पोटा ने भेजिया थे मने। हाँ जी। भीम बड़ो अब सोच में पड़ियो है। पड़ियो भाई, पड़ियो। के मैंने की नहीं जाणी कदई। ए हे, नहीं, नाक निवड़ करे। अरे आ लीला तो और है। वाह। कृष्ण शंकर भगवान। गजानंद जी भेला। हनुमान गजानंद सब यूं तो निवण करियो भाई। करियो भाई, करियो। तो यूं मोटो कोणे कोई नहीं है। इन संसार में जो शक्ति है। साची बात सेन ने मने समझायो, पर मैं समझ्यो कोनी कि एक राक्षस बड़ो भारी आय के। ओहो। ओई है राक्षस, यूं बड़ो कुण है भाई? वाह, मने हजमाऊ ने काम करियो है। हाँ, तो देखो कांई केवे। केवे भाई, केवे। कृष्ण भगवान ने शक्ति केवे आपरी। वाह। केवे हे द्रौपदी सुण लो सा।